नीत करके दबा पैरां नै। दबा। 20 बर कह राखी सै, के चोले ए मारण लाग रहा है। एक बात सै। के बात सै? तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी, हैं? शर्म क्यां तै आओगी मन्नै? जिब चौधर घर में लुगाई की सै ना, तो शर्म भी मैं ए करूं। अरे लुगाई आदमी के पां भींच्या करै। और इस घर में आदमी लुगाई के पां भींचै है। तो चौधर लुगाई की है, तो पैर भी लुगाई के दबेंगे। चौधर जै आदमी की होती, तो पैर आदमी के बुचते। तो ये बोचण लाग रहा था ना, हैं? के बोचण लाग रहा है? न्यू न्यू मारण लाग रहा है, किवाड़ मर रहा है कोई? चौधर की बात करै है, इस घर में चौधर कोनी, बाहर तो चौधर की तूड़ी सी उड़ै है। बेरा मन्नै तेरी कितनी चौधर सै गाम में, तेरी कुत्ते इतनी पूछ कोनी, ताड़ै पूंछड़ी मारै सै। या तो आंट आ रही है, बारणै तो आंख्यां के इशारां तै काम बणै है। वाह जी वाह, अर घर नै, घर नै रे, घर आली भी तो बता दे बे। घर का तो तन्नै बेरा है, बतावण की के बात सै? ढंग तै पैर तन्नै बोचणे कोनी आंदे, दादागिरी में पैर टेकै सै। जितना कहा जा ना उतना कर लिया कर, फालतू ना चल लिया कर बड़बड़े बड़बड़े मारता। तो फालतू चालण वाले मेरी कड़ै औकात सै। हाँ, हाँ, ठीक सै, तेरी औकात ना तो। इतना पाणी, एक गिलासी दूध की, थोड़ी सी पत्ती अर इतनी चीनी गेर के नै अर बणा के ले आऊंगा। ये आड़ै नापा तोली मत करै। तो मन्नै बनाणी तो कोनी आंदी, एक बार नाप तो देखूं। मैं नाप दिखाण आली हो रही हूँ इबे? खड़्या हो ले, रसोई कानी चाल जा। बैठ्या बिस्तरा ना लागता धोरै। तू ही बना लिया दो कप। के बोल्या? मैं बना ल्यूं? खड़्या होवै है के धक्का मारूं? जाऊं। फिर नाक विचार ना काढ़िए। बणा के ल्या दे, नाक विचार ना काढ़िए। कदे फिर न्यू कह, इसमें पत्ती तेज सै, चीनी कम है। मैंने को चल्या जागा। माँ, वो 100 रुपये दे देते, सब्जी मंगवाऊंगी मैं। दोबारा बोलिए। माँ, सब्जी खत्म हो रही रसोई में, एक भी सब्जी ना बच रही, ना प्याज, ना टमाटर। पैसे दे देते, सब्जी मंगवा लेती मैं। आधी किलो मिर्च मंगवाई थी काल, कित गई? तो फिर माँ, रोज रोज मिर्चें खाई जावांगे के? क्यां तै, मटर पनीर मंगवा दूं? तो थारे बेटे के मिर्चां तै मरोड़े लाग रहे हैं काल के। बेटा किते ना मरता, ठीक सै, और जो घर में होगा ना, वो ही बनाया जागा। माँ, तो घर में किमे है तो कोनी, के बनावां? दाल भी खत्म हो रही है, इब हरी मिर्च चबाई जा। अच्छा, 100 रुपये किलो वाली दाल बनाओगी थम ही, जिब यो घर चलाओगी। कुंडी में लाल मिर्च फोड़ ल्यो। तो माँ, समझ गई, उसका में गेर ल्यो मांगी लासी। एक हफ्ता हो गया माँ, मिर्च रोटी, मिर्च रोटी, मंगवा लो। क्यों? सब्जी। किसे कै तो मिर्च रोटी, वो के आदमी कोनी? माँ, लोगां कै तो त्योहार आले दिन मटर पनीर बणै है, अर अपणे वही आलू। ल्याके दे दूं तन्नै छोले पनीर है, बिना पनीर बिना तो तन्नै रोटी ना भाती दिखै ना। मेरे कै तो कदे नी आड़ै मटर पनीर आए, और मन्नै तो कदे ना खाए। बेशरम किते की, आज तै काल होगी, मेरे स्यामी बोलै है। तो माँ, गलत तो कुछ कहा ही कोनी हमने। गलत कहा तन्ने, जो धरया घर में वो ही बना लेंगे। छोड़, तू क्यों कहवे बता। देख ले, इसनै देख के सीख जा। आज घर में यो कोनी, आज घर में यो कोनी, फर्रा ल्याके दे द्यो सबकी। घणे कुरकुरे भावैं तन्नै, हाँ? काट के धर दूंगी ना हाथां नै। और के सविता, सही तो कहे माँ, जरूरी के घणी चट्ठे खाणे तन्नै। मैं तो न्यू सोचूं थी कि खा के देख लूं किसे लागैं, माँ खाए जा सारी हाण। माँ, अरे ये कुरकुरे तो खावै तू, ये के फ्री में देके जा कोई, इनके तो रुपये लागते होंगे। मैं कोई इतनी स्यामी बोलण की कोशिश ना करया करो। स्यामी ना बोल्या कर माँ के। ठीक है माँ, चटनी बना लूं। अरे लाल मिर्च ना, कोई ना हल्दी की बना लूंगी। हाँ, बना ल्यो। ठीक सै, फिर मेरे तै न्यू ना कहा करो, आज फलाना सौदा खत्म हो गया, उसके पैसे दे दो। मेरे पे तो पैसे का नाम भी मत लिया करो। सुणै है के? के डब्बे ठाए, के करै है? डब्बे ठाए हांडूं हूँ, न्यू देखूं किते किमे धरा पाए जा। क्यों, पाण नै के कोनी? सै के? के बात होगी? लाल मिर्च तो होगी खत्म, आज तो तन्नै हल्दी की चटनी खाणी पड़ेगी। खाई है कदे जिंदगी में? देखे, मैं खुआऊंगी आज। मैं बताऊंगा, खाई तो कोनी, पर खाणी पड़ेगी। अपणा राम राज इसा है, मेरी माँ जो है ना। राम राज नै थारे के धरती में हाथ टिक रहे हैं। दोनों भाई काम धंधा करण लाग रहे, माँ बाबू की पेंशन आण लाग रही, और के लूटोगे थम? लूटां तो कोनी, पर या बरतांगे जब्बे तो बरतण दे कोई इसनै। तेरी माँ तो न्यू हो रही है, जणु सब क्यांए ना छाती पर धर के लेकर जागी। एक टाइम भी सब्जी नहीं बनाने देती। देख के देख। देख मेरी बात सुण ले, रुक जा, इतनी मेरे पर छो ना ठावै। मेरी माँ तो है इसी है, और मैं तो पहले कही थी, आराम तै रहिए, जै किमे कह पहला तो बहुत बाद में कही है तन्ने, जब ब्याह तै पहला कही होती ना तो तुम्हारे दिमाग में किमे बात बड़ै। ब्याह तै पहला बता के मन्ने कुंवारा मरणा था, परथावा तो हो गया नहीं बताई तो। तेरा ये परथावा धरया का धरया रह जाएगा, जै तेरी माँ के ये लखण रहे ना, भाज जाएंगी छोड़ के, कर लिए फिर दूसरा परथा। अरे बोली हो रही है, अरे माँ की वजह तै मन्ने क्यों छोड़ के जावे? माँ तो तेरी ए है। तो कोई बात नहीं, माँ तो मेरी है, तो उस तै ना कहा कर किमे भी, चुपचाप मन्ने बता दिया कर, आराम तै ल्या दूंगा सांझ सवेरे। सांझ सवेरे तेरी माँ गेट पे जड़ गाडे बैठी रहे। अरे लको के ल्याऊं, मन से कुकरे ल्याणी आ जियो, पर तू जावे क्यों? या धमकी भी क्यों देवे है? मैं चली जांगी। रोज मेरे तै तो बाहर की भी ना खाई जा सब्जी। जुल्म हो गया भाई यार, किसे बड़ तो आ जा कम तै कम, किसे बड़ तो मान जा। तन्ने मेरी माँ का अच्छी तरियां बेरा, बेरा पाट गया तन्ने किसी है वा। इब ना घर में एक यो नमक का डब्बा रह रहा बस, यो भी तेरी माँ ने अलमारी में धर रखा था, उड़े तै ल्याई हूँ इब काढ़ के। नमक के फाके मार लिया करो दिन रात, भर जा तो थारा क्यूकरे। ए क्यों कती निहाल हो रहे हो, बेशरम हो रहे हो थम तो सारे। अर मन्ने नू लागे है, या माँ नै मेरे घर पर डांगर हंडवावेगी, उजाड़ के बस्या बसाया घर नै, मानना तो कोनी है। पड़ज पड़ज हो रहे हैं, अर जे ना तोड़ के लेगी ना, तो जांदे माँ सर फोड़ेगी। ना कोनी सै कह सकदी। तोड़ लिए बेबे? हाँ, तोड़ लिए। तन्नू, तू क्यों आगी, पिटवाओगी के? हाय देख, ये कुकर दुखी होड़ी है तू गाम में। तेरी सासू ने जमा भी शर्म ना आंदी के गेल आके ना तुड़वा दे इन्ने। एकली के के करेगी तू? घर का भी, बाहर का भी, सारे सिमरे आके तेरे। ए, सासू का तो जिक्र ए छोड़ दे। मन्ने न्यू कही थी माँ, फंस रहे सारे लिकड़े लिकड़ दे ना, आखिरी के रह नीचे के, थारे बेटा ने कढ़वा दो। पट दे नाटगी, बोले थामी रोटी ना खांदी के? बेबे, रोटी खावां हाँ तो नू तेल काढ़ेगी के जमा ए। देखिए, मन्ने तो तेरे पर दया भी आण लग जा, साची बताऊं बेबे, कसूता तरस आवे तेरे ऊपर। हाँ, हाँ, ले ले स्वाद तू भी। सवादा की बात कोनी। देख, मैं तन्ने किस तरह बताऊं, तेरी सासू का तन्ने बेरा है, तू किमे मांग लेगी ना, तू साड़ी मांग लेगी, वा भी दुआण में झक मार दे है। और मन्ने नू कही थी तेरे ते जागरण में आणा है, नई साड़ी पहर के आइए, और के पहर के आई थी तू, पुरानी सी। तो साड़ी की कहा है, सब्जी भी कोनी ल्यांदी, एक हफ्ता हो गया, चिटनी रोटी खावां हाँ। हाय, तेरा गला नीचे उतर जा है मेरा, चटनी बेबे, उतरो ची ना उतरो, ना उतरेगी ना, तो लेके बेलन धोरे बैठ के तार देगी। ए बेबे, एक तेरी सासू देख और एक मेरी देख, कितनी अच्छी है, किसे काम का हाथ ना लगाण दे। देखी थी तेरी सासू भी, कल आवे थी आवाज, तन्नू ने गाली देण लागी थी, तन्नू तू ही थी ना, स्वाद ना ले घणे। ए बेबे, स्वाद ना ले रही। और रही बात जोर तै बोलण की, मैं कोनी थी वा, तन्ने कोनी बेरा याड़े कागज चुगण आली आया करे, वा बेरा नी कुकर घरां बड़गी, और के बेरा के नुकसान कर दे, उसने बोला थी पूरी भुंडी। अच्छा, उसका नाम तन्नू है के? अरे थाम तो कसूते हो, कागज चुगण आली का नाम बेरा थामने। ए बेबे, नाम कोनी लेंदी होगी, वा किसी और बात पे मेरा नाम लेंदी होगी। और तन्ने किमे गलत सुन ली, थोड़े कान के पर्दे खोल ले। और तू नुए सुणदी हांडी जा है के कौन के कह है। सुणदी तो तन्नू तू हांडे जा है, दूसरे घर में झांक देण तन्ने शर्म ना आती के? बेबे, मैं कोनी झांकदी, जो पड़ोसी बतावे ना, लोग कह हैं, मैं तो वाए सुन के आऊं हूँ। ए, हमने भी बेरा हमारी सासू किसी है, पर के कर ले हमी, सुधर जाएगी आज नहीं तो कल सुधर जाएगी, और के करां? थारा आली सुधर ली, मन्ने तो लागे तमने परलोक पुजा के ना पैंडा छोड़ेगी या, इतना कोना छोड़े है। ए बेबे, ठीक सै, किसने के कह दिया। चल, मन्ने भी रोटी बांध राखी, लिकड़े की ठवा दिए। तू तो नू कहवे थी, गाम में तो बाहर ना लिकड़न दे मेरी सासू, इब तू के करण आ रही है? ए, आसंग कोन्या उसकी, तन्ने बेरा है ना, बुढ़ापा में इसा ए काम होवे है। सवेरे तो तेरी सासू कोल्ड ड्रिंक पींदी हांडे थी, तू नू कह आसंग कोनी। तन्ने के बेरा, चसकोड़ी पड़ी है बुढ़ापा में, आ जा, चटोरी सै वा। चल, दूसरे घर में आग लगांदी हांडे। डटिए, डटिए एक्सप्रेस है। और यो के है? सुथरा लाग रहा है ना सूट? यो तो सुथरा लाग रहा है, मन्ने दिखा है, सुथरा तो घणा है। फिर न्यू बता, जब माँ देख लेगी, तेरी देही ने नहीं बताओगी फिर? माँ के देख लेगी? पूरा सूट है तो पहरी, जींस थोड़ी पहर के चालूं हूँ। हाँ, पूरा सूट सै। फिर न्यू देखे, ये तेरे जब्बर झोले से देखिए, हाँ, तेरी ये बाजू दिखण लाग रही, माँ का ना होवे। क्यों, इसमें क्या दिक्कत है? ठीक ना लाग रही है? बावली, ये तन्ने मन्ने ठीक लागे हैं, माँ है पुराने ख्यालां की। ठीक, फिर दो सुणा देगी, फिर भुंडा भुंडा मुंह करेगी। हाँ, तो थमने ठीक लगना चाहिए। माँ का के है, रोज सुनावे है और दो और सुना लेगी। अच्छा, फिर माँ माली कौन सा दिन है? खेत में भी चलना था। हाँ, तो चलो खेत में, सूट पहर पाछे खेत में ना जाया जा के? अरे काम ना बनेगा फिर। साड़ी में भी तो काम करूँ मैं, क्यों सर पे चढ़ो थाम? माँ तै पहले थाम टोक लो मने। मैं तो मजबूरी में टोकूं। अगर माँ ना भी कहूगी ना, तो थम तेज बोल बोल के माँ ने सुना दियो और फिर माँ चढ़ जाएगी मेरे सर पे। मन्ने शौक कोनी, ठीक है, मैं न्यू कहूँ, यो घर बसा रहे ना कोई दिन, तो ठीक सै। ये तो न्यू बेरा है, बाबू भी कितना तंग हो रहा है, बाबू की भी ना मानती, औलाद की के मानेगी भाई? तो समझाओ ना थारी माँ ने, न्यू कद तक काम चलेगा? और जे ना समझदी ना तो अपने न्यारे हो जाओ। थमने न्यू बेरा, मन्ने ओढ़ण पहरण का कितना शौक है, किमे पहर के लिकड़ूं, पर टोको हो। तन्ने तो शौक सै, मैं 32 साल का हो गया, ठीक सै, इस घर में मन्ने कदे ना सुथरा तो साग बण्या देख्या है ना, कदे सुथरी रोटी बणी देखी है ना, ठीक? सुथरा साग, अपणे ब्याह ने 5 साल हो गए, चार बार सब्जी बणी है। और एक काम कर ना तू, मैं सुथरी सी बात बताऊं, माँ जा किधर रही है? माँ पड़ोसी के बैठी। पड़ोसियां बैठी है, आओ इतना लिकड़ दे तू लोग ऊपर रोज छड़ देसी के, एक थोड़ा हलवा बना ले, हैं, बाबू भी खा लेगा, देख। मेरी देही तुड़वा दो, मन्ने बेरा थारा। पिछली गेड़ा बनवा के चाउमीन, अर एकदम तै गैल हट गई थी। माँ, मन्ने कोन कही, इसे ने बनवाई थी। अरे न्यू है, लुगाई के मारे तो लुगाई उठ जाए, ये माँ मेरे मारे ते अच्छी लागेगी के? अर फिर तेरा के? बात में कदे राजी हो रहे हो। तू एक बार करे ना, तू जुगाड़ सक, अर मैं बाबू ने देख के ल्याऊँ हूँ, जब बाबू पा गया ना, तो न्यू है, दो गैसी वो भी ले लेगा। और फिर एकदम तो माँ आ गई तो? एकदम तो माँ आ गई ना, तो तू कढ़ाई के ऊपर नहीं हो जाइए आराम से। क्यों दिमाग खराब करने लग रहे हो? आ गई ना तो थम लोटोगे सारी। कोई दिक्कत ना है। ठीक सै, मैं बाबू ने बोल के ल्याऊँ एक बार। सुनो हो के जी, बहुत घणी गर्मी हो रही है, मैं तन्ने घूमने वाटर पार्क में लेके चालूं। इसी बावली बात करे है, वाटर पार्क में डूब जाएगी किते, घर नै नहा ले। बालक सूं के मैं जो डूब जाऊंगी, घरां तो मैं रोज ना नहाऊं हूँ। तो तन्ने के तिरणा आवे है? आवे है, मन्ने सब किमे आवे है। अच्छा, मन्ने भी लग कोनी आया तिरणा। तो थम मोटे हो, थारा पेट में पानी बढ़ जाए, मैं तो पतली सी हूँ, जदे नू कर करके ना हो जाए बस। तो मन्ने भी सिखा दे। सिखाना के है, ट्रेनिंग ले लो, सीख जाओगे। अरे मन्ने नू बता दो, तुम जाओगे कि नहीं? चाल पड़ांगे फिर, नाराज ना होया करे। नाराज ना होती मैं। टेम लगण दे, फिर चलांगे। पक्की बता दियो, आज जाना है, टेम तो बेरा ना कद लगेगा। और खेत का काम भी जरूरी है। तो एक दिन ना जाओगे तो किमे पटमड़ी ना पड़े। तन्ने नू बेरा ना, मजदूर लगा राखे उड़े। थम मजदूर लगा दो यार, गर्मी में बुंद जीऊंगी मैं कती है। एक दिन ले जाओगे ना तो मस्सी उड़ा खा जाएगी। रुक जा, रुक जा, घणी सी सी ना करे, इस नाचणी बान डांट ले तू। और हाँ श्याणा, मैं तो भूल भी गई थी, ओड़ा डीजे ही बाजा है, नाचांगे और माचांगे। इतना इतना नाचण की जी मार रही है ना, तो पांच चार लुगाइयां ने बुला ले, उरे नाच ले, मेरा भी जी लग जाएगा। अरे जागरण ना करवाना, आड़े नचा दूं, ओड़े बीट में बाजा करे, डिस्को की डाल कसुता एंडी मचाया करे। वो के हो है? बाजेगा ना वो थम थम थम, इसी आवाज आया करे। दम दम तो आप ही उरे बजा देंगे, तेल वाला पीपा खाली हो रहा सै, उसने बजा दूंगा। और नू कर, तू एक बार नाच के दिखा। अच्छा, या के बात? मेरा जी लागे सै बाब्या में। अरे रुक जा, रुक जा, चिमटा तो बनवा दूं तेरा, फिर चली जाइए बाब्या धोरे। देख, श्याणा, फालतू बकवास तो करे ना। इब नाच के भी दिखा दिया और सारे काम करवा लिए, भी नाटेगा तो नाटेगा तू। क्यों बेइज्जती कराओ सै? फिर कोन ले जाऊं मैं तन्ने उड़े पार्क पूरक में, कड़े कह सै तू। ठीक सै, तो मैं नाचूं कोन्या, नवा तो ल्याओगा पार्क में। नाचण में न्याल कर दिए, इसे नहाण में न्याल करेगी तू। अबे, उड़े तो छोटे छोटे कच्छे पहर के नहाया करें, इन सूटां तै पेंडा छूट जाएगा। एक दिन तो सांस आओगा सुसरा। शर्म कर लेगी मैं, छोटे कपड़े, छोटे कपड़े पहर के नहाया करें। ना, साड़ी पहर के नहाया करें, और के सूट में नहाऊंगी मैं जाके? अपने ये संस्कार कोनी, गामां के बालक सां भी, ये शहर के चोचले होया करें। तो थम हो गामां के, मैं तो शहर में तै आ री हूँ। तो ये तो तू उरा गड्ढा है, मेरे तो रह। तो उरे क्या क्या है? थम हाँ बोलो तो ठीक सै, और नहीं तो मैं काम का हाथ को लगाऊं, बस इतनी सी बात है। ठीक सै, दो चार ले चलूंगा बस। दो चार दिन कोन्या, आज की हाँ बोलो तो ठीक सै, नहीं तो मन्ने ना बेरा। तेरा तो एक बार मुंह में तै काढ दो बात, वो इब्बे पूरी होनी चाहिए। इब्बे होनी चाहिए, मैं तो इसी हूँ, करनी पड़ेगी। सांझी चाल पड़ांगे। पक्की ना? पक्की। ठीक सै, मैं रोटी बना दी, खा लियो। हाँ, ये देख के खुश होई सै। मन्ने मेरी पूरी उम्र खो दी तेरी माँ ने समझांदी समझांदी, तेरी माँ के समझ में कोनी आई। और मैं न्यू कहूँ, थाम इब ते चेत ल्यो, समझ जाओ, मेरी जिंदगी झंड कर दी थारी माँ ने। बाबू, इब हमने दोनों भाइयां तो बाहण पड़ रही है, इब ये तो बिराणी जाई आ रही हैं, हैं? न्यू बता दे, इनका बता उड़ा खुला खाएड़ा है, सही रहेड़ी सै, ये अपने घर में न्यू बता, ये गुटकी किस तरह रहेंगी? बेटा, यही तो मैं समझाण लाग रहा हूँ, थामने जिंदगी बहुआं गेली बिताणी है, न कि म्हारे साथ है। तो न्यू बता दे, माँ बाप ने छोड़ के ना हम कितने न्यारे हो जावां? ये भी शर्म की बात है, तड़के गाम राम के कहेगा? और गाम में तो इसका बाप की इतनी चौधर है, और टिंगर न्यारे होंदे फिरें सैं, बूढ़ा और बूढ़ी न्यारे पड़े सैं। तेरी माँ ने मेरी पार पड़न दी हो तो थारी पार पड़न दे। अरे इब्बी भी टेम है अशोक। बाबू, मन्ने तो न्यू लागे है, यो घर उजड़ेगा, ठीक है, हम थे ना उसे हो जावांगे। इब ना मैं तो न्यू सोचूं हूँ, अक अमित सै ना गर्म स्वभाव का है, अगर माँ ताईं किमे ना कह दे, मुश्किल में आ जाएगी। बेटा, मैं तो न्यू कहूँ, मैं चाहूँ न्यू हूँ, अमित चिंगर ज्या, घर बस जाएगा यो, नहीं तेरी माँ का समझ में नहीं आओगी। बाबू, या भी अच्छी बात कोनी, ठीक है, तड़के के कहेंगे लोग, अक देख ले रे, छोरा पाल्या सै, पोस्या सै, पढ़ाया सै, लिखाया सै, नौकरी लगाई दिया, और फिर यो के कहेगा, अक माँ का मारे है, हैं? मेरा बावला बेटा, एक मारना वो कोनी होंदा। अगर जबान ते भी थोड़ा कड़वा बोल पड़ेगा ना, तो भी काम चल जाएगा। ना, कोनी बात बने। ठीक है, मेरी माँ पड़ोसणा की कोन सुणे ने, हैं? घर आला की सुणेगी? काम भी कोन पड़े। पड़ोसणा की कोन सुणे, लेकिन या औलाद की सुणनी पड़ेगी उरे। ठीक है बाबू। या औलाद तन्ने ज्यादा दे रखी है। मैं तो न्यू कहूँ हूँ, मेरे फूफा ने बुला ले, मेरा मामा ने बुला ले, जब पैर पड़ दियो तो, नहीं तो बस हम तो ना भेजा आपके घर ने, ये चली जाएंगे। अर फिर मेरी माँ लागी रहेगी धंधा पीटण के। हम भी दोनों भाई घर ने कोनी बनाएंगे, के जरूरत है? भाई, के तो तेरा फूफा करेगा और के तेरी बुआ करेगी, के तेरा मामा करेगा? अपना घर का मुकदमा अपने ने सुलटना पड़ेगा। तो फिर एक काम करो, तो जापे ने सुलटना पड़ेगा ना, तो कान्या में रुई लो ठोक और आप आपका काम करी जाओ बस। मैं कहण लग रहा, इस तरह क्यों कर दो ना, हैं? बाबू, अच्छा ना लागे। बेटा, जितने स्यामी नहीं होगे ना, इतना काम चाले कोनी, और ना चालण दे। क्यों? मैं दब्या तो आज मेरा देख ले के हाल हो रहा है। सही कहा बाबू, या बात भी मैं तो नहीं कहूँ। अब ठीक से जिस ढाल चाला है ना, वो ढाल चालने दो भाई। इब थारे ऊपर है भाई, किस तरह चलाओगे, थम जानो। जान लिया, खेत कानी जाके आऊँ हूँ, ठीक है। अर अमित आओ तो एक बार भेज दिए ड्यूटी पर ते। या बात भी काना में राखिए, मैंने के समझाई है, ठीक है? अपना बस का सौदा कोनी बाबू, ना। तेरे बस का कोनी तो भाई फिर उस दूसरे ने कहूँगा, वो लेगा अड्डा हाथी। उरे ना तो। माँ की बच्ची, ये बोतल देखिए, इनमें किमें घल ज्या, हैं? ये काम आ ज्या, थाके तो कोन धरी जांदी। तो ये बोतल के मन्ने गेरी है? तो किसने गेरी है ये? तो माँ ले है जब मेरी गुद्दी पकड़ लेगी, इस घर में एकली मैं हूँ के? और मन्ने थोड़ी गेरी है ये बोतल। के बात है, घणी जबान चालण लागी किमें? पहले तो कोनी बोल्या करती, बुलाई ओड़ी बोल्या करती। तो माँ, इसी के मैं चाबी आला गुड्डा हूँ, अक ज्यूकर तू चाबी भरेगी, नुए चाल पड़ूंगी किमें? घणी बोलण लागी थी, कहा ना। ए माँ, तू भी शांत हो जा माड़ी देर, ठीक से? अरे ऑफिस का माणस घर ने बड़्या, घर ने बड़ दिए, फेर वा एकल्या, लिकड़्या फेर वा एकल्या, सारा टाइम, दोनों टाइम नु रहता रहा तो। अरे रांड का गुलाम, तो मन्ने कोनी बेरा था भाई, बन्नो आया पीछे छोरा इतना बिगड़ जाएगा। बनने वाली बात कोनी माँ, तो क्या है? मेरी बात तो सुन ले एक बार ध्यान तै। चितन खतरा है किधर है? सीधा दिमाग तो सोचा कर एक बार। अरे ये चली जाएंगे घर ने, फिर किसका बड़ांगे हम? हैं? उजाड़े के मारा घर ने। ना कित्ते जगह कोनी जाणना है, थम घणी हेमरा ना भरो। तो वहाँ ब्याह के ला रखी है, आराम कोन कटवानी है, सारे दिन इनके चलाया जा रहा। दिखा मन्ने, कौन सी कटती है? बताइए, कट के कट रहा है इसका? अरे माँ, कटना जरूरी कोनी होंदा, इतने सरलोक सुनाना हुए थोड़े हैं के? अरे कुत्ते, अरे 9 महीने पेट में राख्या रे मन्ने। अरे मैं खुद आला में रही, तू सुक्को में राख्या, अर मैं भूखी रही, तेरा जेद भरया मन्ने। मेरी सुन ले माँ। क्या है ना? 24 साल हो गए मन्ने धरती पा ने। शुरू दिन तो ये डायलॉग सुनता रहा हूँ तेरे, सुक्का में सुआया आला में सोई, सुक्का में सुआया आला में सोई। अरे कै एक दिन गाओगी ये रामायण, नू बता दे। बेशरम, कई देर होगी मन्ने तेरी बोलती आनी। न्यू सै, न्यू सै। मैं इनको स्यामी बोले ना कर, बस गुआर सा ऐसा भुंडा लड़ाया, जना तो लेके दाती और काट। तो माँ तू घर ना किसे ने कोन टिकण देंदी ना, बाबू ना, भाई ना, भाभी ना, ना इसने, किसे ने कोन जीण देंदी। चल, तेरे आऊं सूं मैं। क्या करेगी भीतर जाके बे? मैं इनको छोरा ना छिता है, इस आला छो तेरे ऊपर उतर जाएगा, ले। माँ तू छो क्यों उठाया कर, के काम कोनी होता? तेरा काम के कोनी होता, नू बुझू हूँ मैं। सारे काम करना री। किमें काम ना होता, सारा न्यू रह से। देखिए, इसके बाप का तारी है के बोतल? न्यू देसर का दुलरिया उड़न लाग रहा हाड़े। अरे बोतल हम सड़ा दे उठ रही है, न्यू बता दे, के गल लगी? हाँ तो धोके धर ले, काम आऊंगी, लोगां का टोई कोनी पांदी लासी पानी खातर है। तेल की सही नो बांस हो रही से, कुकरे धो ले से, कौन सा बांस इनकी? मैं इनको छोरा घणा हिम्मती ना बने। माँ, तेरे तक जंग जीती जा है, नहीं जीती जा सकती, तू तो रामायण से। टक्कर मारा मेरे गैल। अब तू ना कहा करके मैं न मान जा। तो जा अपनी लुगाई का पल्लू का बन जा। बन जा पल्लू का, बस ये आवा तने, और क्या आवा है? ना कि मैं आवा और। बढ़िया। किसा बैठा है? के बात, कुकर घबरा रहा तू? कलेजा काट दिया था भाई, मैं सोची मार डाली। अरे सुनाने मत कसर कोन छोड़ी भाई तने, हैं? फिर? अरे तू और, अरे बड्डा सा मेरे ते, तने शर्म कोनी आंदी के? अरे बैठा बैठा देखण वाला मुंडेर पर ते, नीचे नहीं आ जा रे। एक दो बात तू भी कवर कि मैं तो शर्म करे रे माँ। लागे तो तेरे भी हैं। देखेगा बस, हैं? बावली बूझ रहा है के? मन्ने ताडा गिर के काटे। अरे मेरा भाई, तने सदा नुए करे, हैं? भाई के करे? कुंजड़ दाब के भाजा तू, मड़ी दाब पड़ी ने, बस चाल पड़्या। साची पूछे ने, डर तक धोली राडी आगी। मैं तो माँ का खौफ ते। ये उड़े भी गी, जनूरे का ने, रूंग नहीं पावा दे पे, यार बता दूँ। तो भाई, की बनेगा इस घर में? बना बना हो रही है। तो? मड़ा खांच के ले दे। या बता दूँ, ना तो बिगड़ लिया खेल। हाँ, हाँ। मेरे लिए तो सीधी का है। गई बैग ठा के। भाई, साला पाट जाएंगे जब बहू चली गई ना। और माँ की सुन ले, माँ तो इसी हो रही है मेरे भाई, टूक नहीं खुआओगी और राम नहीं तारी कदी। भाई, मैंने को अमित, तेरा भाई छोड़ दिया भाई सारा सब के मैं। इस घर ने बसाओगा तो तू बसाओगा, उजाड़ेगा तो तू उजाड़ेगा, ठीक है? हाँ। अरे मैं राम सूं के, हैं? मैं युद्ध लड़ूंगा। कोई दिक्कत कोनी, ठीक से, हूँ तो तेरे तो बड़ा राम मन होना चाहिए, तू बन जा। भाई, मेरे पे एकला बस की बात कोनी, ये जोड़े दो हाथ, जा कांदा हो, मेरे पे छोड़ दो सारी बागडोर, तो मैं तो मेरी बहू ने लेके ना और बाहर चला जाऊंगा, अड़ै लड़े जाइए फिर तू। फिर तू न्यू कर यार, मेरी भी ने ले जा, ठीक है, अगर तने बाहर ने जाना तो मेरी ने ले जा, अरे कम से कम जिंदा तो रह लेगी। ले रे भगवान, हे भगवान, सुसरा आप कट के मर जाएगा। अरे गंदा आदमी, शर्म कर ले किमे। भाई, एक बात बताऊं के, एक बार तीतू होया कोनी था ना, मैं न्यू कहूँ, माँ ने ना बाबू के कसूते मारे थे भाई। मैं था तो 4-5 साल, मेरै याद सै, मैं न्यू कहूँ बेघर मारे थे भाई, मेरे तो बस घर में रोला होंदे वा बात याद आ जा है। मैं बताऊं, मैं तो इस बात का शर्मिंदा बहुत हूँ भाई। बाबू की इज्जत देख बाहर कितनी है, बाहर जावै आराम आराम की तूड़ी उड़ै, और घर ना आंदी है, घर ना आंदी है तो बाबू पगड़ी ने तार के न्यू ल्याओगे सड़ाई पाँव टेकी। भाई की करे? अरे मैं न्यू सोचूं हूँ, माँ किते बाहर चली जा, ट्रक ट्रक तला जा तो सही कोनी हो जा। ए गंदा, अरे गंदा, इतना गंदा होने कोनी कही थी मंदिर ते। तो? हैं? अरे समझाए दे, सिखाए दे माँ ने किमे थोड़ी बहुत। दोनों भाई लागांगे ना, मान जाएगी, बड़के ना माने, किसकी मानेगी? गोड्डे जा लिए चनिया में, एक तो मानना पड़ेगा। देखा है भाई, मैं कोई कोशिश सी करके देखूंगा, देख। कोशिश पूरा तो कोनी, ना, ना, कोशिश तो काम कोनी चल रहा भाई। विश्वास तो कोनी कह सकता भाई। बस विश्वास से तो करना पड़ेगा। बस नू कती नू। बढ़िया। मैं तो न्यू गेल खड़ा होने का हूँ, सोच, मैं तो न्यू कर सकूँ। ओहो, सारा मुंह का धेला उठ गया जमा। अरे फदफूड़ी रांड, के करण लाग रही है यो? न्यू देख ले, तू बोलण किसना लाग रहा, फदफूड़ी रांड है। शिकल देखी है अपनी शीशा में? के करण लाग रही है? तन्ने बेरा से नहीं, नमर ले। और दरवाजे में बैठ की? मेरा घर है, चाहे मैं गली में बैठूं, चाहे मैं दरवाजे में बैठूं, तन्ने क्या मतलब है? भीतर ना बड़ की तो कर ले जो करे थी। मैं कोई इतनी बोलण की औकात ना है मेरे स्यामी। सोच समझ के बोलिए, किम बोलना है वो। तू गाल का घर से, तन्ने कोनी दिखदा? न्यू मसला कर। देखने या क्या करी है मने? बोल, के बात से, बीमारी है किमे? के बात है? डॉक्टर है तू? और मन्ने तो इसा लगे है इस घर का ओढ़ आ लिया। मैं न्यू कहूँ सूं, ओढ़ ओढ़ कोनी से, बस यो हाथ न्यू मेरा झेल ले, पकड़ के ऐसा बचूर दूंगी, टेटुआ में सांस भी नहीं आने दूंगी। या तो मन्ने दिखण लग रहा है, तू तो क्यां तै मरे थी, हमने मार के छोड़ देगी। फिर न्यू करड़ा क्यां तै हो रहा से, जना तो गभेरा ने डोर ठा रखे हो ने। तो तन्ने खुद ने शर्म आनी चाहिए, हैं? मन्ने कहण लग रही है, क्यां तै करड़ा हो रहा है। मैं न्यू कहूँ सूं, अपने औकात में रह के बात करया करे, पंगा किस तै लेण लाग रहा तू? सोच समझ के बोल्या कर माड़ी, कई बार समझा रखी है मन्ने। मैं तो औकात में हूँ। औकात तो बार बार बोल रहा है, समझ गया? न्यू देख ले चौधर किसकी है, लुगाई की। और लुगाई का आदमी रहना चाहिए दबके ने, ऊपर ना नहीं उकसना चाहिए। कई दिन आँख ना काढे, मैं ना डरूं। कई दिन हो गए तो चौधर कर दिया नहीं, ठीक है। एक आधी बात मेरी भी मान लिया करे। मान ले तेरी बात, गाण्या गाइए ना, रोण्या में रोइए ना, तेरी बात मान ले। पैर का जुत्ती का समान भी कोनी तू, के मान ले तेरी मैं बात? ठीक करण लाग रही है। बात तो मैं सारी ठीक भी कोनी। हाँ, कोनी फिर। कोनी ना। सै कोई जवाब ही बे, क्यों बैठ गया मेरे धोरै? कोई देख लेगा तो? अरे तो या बात तन्ने सोचनी चाहिए थी ना, मर्द माणस तो दरवाजे में बैठा करे। मर्द माणस हो जित बैठा ना तू दरवाजे में जड़ में। मर्द माणस मानता कोनी तै। था तो मर्द माणस है, फिर तन्ने छोड़्या तो कोनी। अरे और किम नहीं तो बालकां तो बना के राख ले। मेरी तो जिंदगी हो ली पूरी। देवी राम नाम सत हो सके है मेरे लिए तो। अरे चाहूं तो न्यू सूं, दो टाइम दीवा लगाऊं सूं। और दोनों टाइमा में को तो सवेरा वाले में सुनता समझी ना, शाम वाली में सुनता। और रही बात बालकां की, मन्ने के कील चबो रखी है बालकां के, काम की तो कहूंगी। न्यू ना आंधी भैंस बरू में चरण दूं। बेरा महंगाई कितनी से। देख के ना टाइम काढांगे ना तो टाइम लिकड़ेगा, न्यू कोनी कि घणा है तो गोसे चौपड़ ने कोनी। वो बखत कोन रह रहा। हाँ। इबी भी वो सोच बखत से, वो बखत से। या चौधर सदा कोनी रहनी। एक तो परे नै होके बात कर। इन बालकां ने सौंप दे यो सारा सौदा और परमात्मा का भजन करया कर इब। के मांगे मेरा भजन? के समझूं मैं भजन आले ने? हैं? लाग गया साड़ा ज्ञान की पुड़िया खोलण ने। बस हो लिया तेरा टाइम, चाल इब। कोनी बैठण जोगा था, चल। अरे तू चली जा भीतर ने, बहू। क्यों जाऊं मैं? मैं तो उरे बैठूंगी। अच्छा, मन्ने ही जाना पड़ेगा। हाँ। ठीक से, कर ले, तेर ली। तने गाल के बाड़े होटेंगे और घर में जगह कोनी तने। छोड़ रखी है, छोड़ तू और बैग दे उरे ने। देख मेरी बात सुन, सारा उधर ठीक हो जाए, नु जाना ठीक कोनी, नु घर उजड़ जाएगा मेरा कदी। अच्छा, बसण में कौन सी वो रह रही है? बसण देगी तेरी माँ घर। अरे दोनों बोल बतला के चल पड़ी के? तू भाभी, तू तो मान जा, बड्डी सै। चाल ए, तो इसकी चाल ए का के मतलब हो था? रुक जा, घर ना कोई कोनी, ना माँ, ना बाबू, ना भाई। फिर? फिर के? तू नू सोचे के तेरी माँ के आगे मैं ड्रामे करां, तेरी माँ के दो थप्पड़ खा के जावां। किमे थप्पड़ कोनी खाणे, माँ ने अपने आप समझा दूंगा। माँ इसी के लाड साहब लाग है। समझा ले। के बात माँ, होगी राजी? क्यों, के हो गया? ये ठा लिए बैग है। फिर काम ना बनेगा तो बैग ठाऊंगी, काम कर दिया तो पसीना आवे माँ, म्हारे तो बतेरा कर लिया। इतना काम धंधा जे किसे बिराणे घर में कराए ना तो 20,000 रुपए तो महीने के मिल जाए। के बात, कितनी टूट गई भाई, थम काम कर दी, न्यू बता दे एक बार। तो उसका भी गुण शान कोनी थारे, कितना ए कर लो चाहे। सुन ली होगी, हैं? भर जाएगा तेरा पेटा। ऊपर तो लागी नी बोलने। बोली बे। के बोल रही थी बाबू? बोलण जोगी छोड़ी है, दले उल्टे जवाब लेण लागी ने। नी कदे नी बोल्या करदी, सींग फंसाए रखे सारी हाण। अरे, के हो गया? हो गया, देख ले, बैग पैक दे रे। भाई, जाएंगी ये दो तीन। छोड़ा भाई, जा बैठा बस में। हाँ, बैठा दो भाई, फिर एक बात है ना। और रोटी पानी सीख ले। हाँ, तो पोके तो खानी पड़ेंगी, और कौन पोगा? क्यों खानी पड़ेंगी? दे देगी थारी माँ बना के। तो भाई, म्हारी माँ बना के दिया करती रोटी पहली, अर ये बना के देगी तो ठीक है, नहीं तो भाई कितने कितने मोडे बनाएंगे और के इलाज। चाल ए, अपन अरे माँ, तू हम तो पसंद ना दे, खुदे बना के देगी। हाँ, तो या तो हमने भी दिखण लाग रही है, हम तो देखो न्यू सै कोन थारी मेर कोन बरते, थारी मेर बरतण लाग रही है, हाँ, ठीक है। इब हमने किमे सल्फास की गोली दे दिए, ठीक सै। रुक जा बेटा एक बार। किते ना जाना। उरे रहो। के करांगे माँ, उरे रह के हम ही घुट घुट के ना जिया जा। जीण के दे है, जीण भी कोन दे माँ तो। ना घुट के जियो, जिसा टूक दोगी, उसा पौड़ी में बैठ के खा लूंगी, ना मन्ने चौधर चाहिए। टूक देण की कौन सी बात है माँ, तेरी इतनी इज्जत करां हम ही। अब पड़ोसण भी न्यू कहवे है, अब थम तो इतनी इज्जत करो, फिर भी थारी सासू थमने किमे ना समझती। अरे माँ, आज लग इसी कोई बात है जो हमने थारी ना मानी हो? प्यार तै बोल के चाहे किमे काम करा लो म्हारे तै, जे न्यू अकड़ में रहोगे ना तो हम ना रहां इस घर में। हाँ, बहू ठीक कहण लाग रही है। अरे, वो टाइम कोनी जो तेरला था। मेरी माँ ने तेरे ताई कदे किमे कही थी? आधी बात भी कोनी कही कदे। आज तू इन बहुआं के ऊपर अत्याचार करण लाग रही है, क्यूकर रुक जाएंगी ये? घर में आदमी कुत्ता बिल्ली पाले ना, उसमें भी मोह हो सै, लेकिन तन्ने तो कदे भी इन ते प्यार प्रेम ते मीठा एक भी बोल कोनी बोल्या। इन ते के बोले थी बाबू, म्हारे ते कोन बोलती, अपने बेटे ने कोन जाण दी तो या। अरे थमने के जाणे थी, मन्ने पाड़ पाड़ खा सै। अरे आदमी कुत्ते ने भी ढंग की रोटी दे दे है, पर हमने इस घर में कदे शांति के दो टूक ना मिले। देखो, कमांदा कोनी, कमाण ला रे, सारा तो करण ला रे, सब्जी कोन बनाण दे कदे। मन्ने माफ कर दो बेटी, चाहे मेरे भामें घी गेला खाओ, चाहे थामी पनीर गेला खाओ, थारा घर थमने मुबारक। माँ, घर तो थारा ही रहोगा, और हम थारे बालक हाँ, और बालक ही रवांगे। नू थोड़ी है कि अपनी मन मर्जी के करे पाछे हम थारे तै ऊपर हो जांगे। स्याणा, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दिए। मेरे पर ना रह गया बैंद के घर। माँ। मन्ने मेरे चौधर के फार्म भरे तो आज या नौबत उरे ताईं। तो माँ, चौधर रखो ना थम, कौन नाटे थमने, करो चौधर म्हारे ऊपर। पर हिसाब सर की हो रे। सही कहा माँ, रो ना तू। किते गलत चल दे हो तो कह, किमे उल्ट सुल्ट कर दे हो तो कह। अरे सारा घर का काम करण ला रे, सारी तेरी बात मानण ला रे। दो दिन जाया ना जोड़ना। ना भाई, राजी खुशी जाओ चाहे सौ बारी, फिर निराश तो नहीं, अर इब तो मुड़ भी नहीं। राजी खुशी में तो माँ, हम अपने घर का ना मुंह भी ना करां। अरे माँ, लड़दी बेशक हो, 1 मिनट भी जी ना लागे माँ का, रुक्के मारदी रह जा है। जाओ। बताइयो माँ। हाँ, ठीक करण लाग रही बेटी, जाओ, कर लो काम।